काम करे। अच्छा कराही के काम करल तो लगन के दिन में तो कराही के काम में ए बार लगन नहीं है कहीं एहू बार सटा रहला कालुओ रहला। अब 2 दिन इनका चलते देखत नहीं कि अब भाई देखब कि अब पैसा देखब। माने फिफियारा होके घूमत रह घूमे घूमे जामे आ लागत तो पहुंचत रह। अब चौकी ले चल गई रहनी। अच्छा बजे फेंकू पत्थर ले कहीं आ ना लगल। देख ली मौदी खरौरिया में भाई जी लोग आइल बा। कहाँ से आइल बड़ा भाई जी? पारपुर से। का दिक्कत बा? दिक्कत बा कि एगो हमर भाई भुलाइल बा। भाई भुला गइल बड़े? कतत रहले हो? रहला हम बियाह शादी हो गइल बा 2 लड़का का बाप बने। अच्छा बियाह शादी हो गइल बा खिसिया के का भागल बड़े? खिसिया के ना दिमाग कुछ अथी बा। अच्छा फोटो वोटो ले बड़े उनकर? अच्छा ये फोटो हो? कब कहवा से भागल बड़े? जवैनिया बाजार में से सतुआन के दिने घर से भागल बने। सतुआनिया के दिने? सतुआन के 10 बजे घर से निकल। अच्छा और बाद फिर ना कहीं लौकले? हाँ ना ओकरा बाद ना लौकला। तो उनकर बियाह शादी हो गइल बा? कहवा बियाह भइल बा? तुलसी हरी का ससुरारी नहीं खनु चली गइल खिसिया के? आ लगैले आलो? ओ जो फोन कोई नहीं है तो नहीं का अभी चल। अच्छा तो गाँव ही रहत रहला कि कहीं नौकरी बाहर और करत रहले? गांव ही रहत रहला। कहीं बाहर ना? तो ऐसनो होला कि गांव के लइका कहीं बाहरी गइल बा तो लाट में निकली गइल हो? ना बाहरी जाए लेक नहीं खाना। अच्छा दिमाग के अथी हो। दिमाग बियाह शादी भइल बा लइका फइका भइल बा तो कब से दिमाग गबड़ाइल बा? दिमाग उनको साल 1.5 साल हो गइल गबड़ैला। अच्छा तो दवाई वही ना करावत रहला? लो दवाई वही सब करावत रहनी हसन। हां बाकी कुछ नसो पता ही कइले रहला। हां अपन। अच्छा तो का मन में आइल कि ए बेर आतना दिन के बाद चलला लोग खोजे? 11 दिन हो गइल देखनी है कि घरे आवत नहीं खन। इनिसन बाजार में देखनी जे कि बाणे मातारी से ना गइले तब हम गई नहीं तो देखत नहीं कि ये ना पता बाणे। का नाम रहे उनकर? अजय। अजय पूरा नाम? अजय साहब। बाबूजी का नाम? धुरपनाथ साहब। धुरपनाथ साहब। पूरा पता बताओ। धुरपनाथ साहब। बाबा के नाम रामदर साहब। पूरा गांव के नाम बताओ। गांव के नाम पहरपुर। पहरपुर प्रखंड शाहपुर भोजपुर ये नो? पंचायत गौरा जिला भोजपुर थाना बिहिया। थाना बिहिया। तो ये बताओ कि उनको 2 लड़का बड़े 100 आ मेहरा रूबिया तो कैसे चलत काम धाम लोग के? अभी वो लोग का काम हम ही विदा करते रहिले। का कोई? हाँ विदा करते रहिले हम ही कुछ। ते जब का करत रहे हो पहले? एजा अपन चुपचाप बैठल रहत रहला। काम धंधा कुछ ना करत रहला। अरे बियाह शादी भई रहल तो कुछ ना करत रहे? पहले अपन बियाह शादी भई रहला तो काम करत रहला। का करत रहन? समोसा उमोसा कहीं से बेच के एक परात चली आवत रहला। अच्छा समोसा बेचत रहन पहले? आयो मन तनी कुछ नहीं कर पावत। हाँ कहा कतनो कहत रह लाजवावत रह तब हम कुछ नहीं। कुछ ना। अब उनका परिवार के लड़का फैका सब देखे के पड़ता। अच्छा आय अब गायब हो गइल बेले तो ताने के माने ई नहीं बुझात कि माने कहाँ गइल हुई हैं? अभी अंजादे पे कैसे हम बताई। हां तो ई जब कैसे आ लगल है? जब पहुंचल आलू मई घामा में रौदा के यहाँ हमारा के ढेर आदमी कहला हम देख के चलते कहनी कि चल। का कहला लोग कोई जे जइबो तो तार अति दुख दूर हो जाई ये नो? तो मैंने का चाहता रहा तार भाई मिल जाओ? हाँ वो नहीं चाहता नहीं कि हमारे भाई आँखी के सामने मिल जाए। अच्छा तो मिल जाई तो फिर कहता रहे जो कुछ काम धाम तो करत है ये नहीं खान? काम धंधा करस ना आँखी के सामने रही तो मन तुमको ठीक न बा। काम धंधा करस चाहे न कर सो से फिर नहीं के आँखी के सामने रही नु। आँखी के सोजा रही तो सबूर रही। सबूर रही ये नो? तो उनका परिवार के खर्चा तू ही चलावता रह? तू का करेला? हम अपन कराही के काम करेला। अच्छा कराही के काम करेला तो लगन के दिन में तो कराही के काम में ए बार लगन नहीं है कहीं? एहू बार सटा रहला कालुओ रहला। अब 2 दिन इनका चलते देखत नहीं कि अब भाई देखब कि अपन पैसा देखब। माने फिफियारा होके घूमत रह घूमे घूमे जामे आ लागत तो पहुंचत रह। अब चौकी ले चल गई रहनी। अच्छा बजे फेंकू पत्थर ले कहीं आ ना लगल? ये जब तारा के बताओ हलो तो तू आइल बड़ो कि भाई ये जब हमारा गईले कुछ कल्याण हो ये नो? बाबूजी कहला कि चल जा बजस से चक्की। हां जे देगा तो कुछ करी ये नो? देख लो भाई मौद दिखारा उरिया में ही आइल बड़े 2 मेहरारू इनके संगे बड़ी 100। हम तो ये कहब कि भाई नारायण कल्याण करो दिमाग से हलुक बड़े इनकर भाई बियाह शादी हो गई बा 2 बाल बच्चा बा कहते रहे जे नहीं कुछ करी हैं आँखी के सोजा रही हैं तो सबूर रही
भाई हम ये कहब कि जेकरा भी जहाँ लौकस फोटो देख ली रहुआ सब ध्यान से। अच्छा ये जहिया गायब भइल बड़े तो का पहनले रहन देही में? एगो पजामा पहनले बने, एगो शर्ट पहनले बने, चप्पल उप्पल कुछ नहीं खे। गोड़ में फोड़ा हो गइल बा, हितर जला जला अच्छा गोड़ में फोड़ हो गइल बा? हो गइल बा। तब हम अपन देखो तो बड़े तो कहीं लुका जाता रहे। अच्छा। बात बा हाँ सामने नहीं खोना वो, सामने नहीं लुका खड़। जाता रहे। देख लिया भाई घामा में लड़का के माई हो का पहनले रहन जब घर से निकलले तो? लाल पहनले बा। हाँ लाल जैसे कि यही पजामा है। अच्छा पजामा लाल पहनले बेड़े ऊपर के उजर है। आ ऊपर के उजर हो। हाँ। कहिया से मैंने खिसिया कर निकल भागल ढेर लोग? दिमागवे जैसे के घर पर रहे के थी नहीं के खियाओ पियाल जाता रहता दिमाग घूम जाता बस ये। तो दावा बीरो उनको ना चलत रहला? दावा बीरो अरे रांची से थी वजह से कोइलवर से दवाइयों बुझ जाए के खैले ना रहन पूरा। अच्छा खियावल जाता रहे तो कहता खा लेम दवाई हाथ से छीन लेला। कहता दल हम खा लेम। हाँ ये नु हाँ। देख लो भाई इनकर माई या भाई दोनों आदमी मध्य खरौरिया में हमारा गाँव आइल बलू। हमारा पहले समय नहीं कि हमनी के गाँव में जोग होतिया। हम नारायण से यह कहब के लोग का कल्याण हो जाओ आ इनकर बेटा इनकर भाई मिल जाओ। देख लो बहुत परेशान बालो भाई। जेकरा जहाँ लौको सही नंबर दे दे तनी मोबाइल नंबर है, नंबर पर वो सब संपर्क क के आए परिवार से एगो बेटा या भाई के मिलवावे में रहुआ सब मदद करी। बहुत बहुत धन्यवाद।